पीने खातिर गेलई नहाई छौड़ा देलई हकिन के मोबाइल साथ पीने खातिर गेलई नहाई छौड़ा देलई हकिन के मोबाइल टंगा बाली सखी रे सुनो ना हमर दिल दारा रहते टंगा बाली सखी रे सुनो ना हमर दिल दारा रहते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते सखीने खातिर गेलई नहाई छौड़ा देलई हकिन के मोबाइल सखीने खातिर गेलई नाई छौड़ा देलई हकिन के मोबाइल टंगा बाली सखी रे सुनो ना हमर दिल दारा रहते टंगा बाली सखी रे सुनो ना हमर दिल दारा रहते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते DJ Manish Lakson. भेजले तो डर गईनी सखी मोबाइल चलले बादादारे लभवाला फाइल भेजले तो डर गईनी सखी मोबाइल चलले बादादारे लभवाला फाइल खाली रहे ना चेहरा रे सखी सिंहारा से खाली रहे ना चेहरा रे सखी सिंहारा से दिल लगल बा हमार सखी रे चूड़ी हरावा से दिल लगल बा हमार सखी रे चूड़ी हरावा से दिल लगल बा हमार सखी रे चूड़ी हरावा से दिल लगल बा हमार सखी रे चूड़ी हरावा से दिल लगल बा हमार सखी रे चूड़ी हरावा से DJ Manish Lakson. हमरे के मानेला सखी रे रानी उबा दीवाना हम हई दीवानी हमरे के मानेला सखी रे रानी उबा दीवाना हम हई दीवानी चिट्ठी भेजावे सुनिला छबिला खदारा बाते चिट्ठी भेजावे सुनिला छबिला खदारा बाते दिल लागल बा हमार सखी रे चूड़ी हराते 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 दीपाली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।